নমস্কার সবাইকে। শুভ শারদীয়ার প্রীতি, শুভেচ্ছা এবং ভালোবাসা। এই যে শারদ উৎসব বা দুর্গাপুজো অনুষ্ঠিত হয়, এর মূল বিষয় হচ্ছে এইখানে আমরা তিনজন দেবী শক্তির আরাধনা করি। সেই তিনজন কে কে না, সত্যগুণে মহাসরস্বতী, রজগুণে মহালক্ষ্মী এবং তমগুণে দেবী দুর্গা বা দুর্গতি নাশিনী। সত্যগুণ অর্থাৎ মহাসরস্বতী আমাদের বিবেক, চেতনা, বাকশক্তি, বুদ্ধি, সৃজনশীলতা, ইচ্ছা শক্তি এর সবই প্রতীক। রজগুণে অর্থাৎ দেবী মহালক্ষ্মী আমাদের ঐশ্বর্য। ধন বলতে মেটেরিয়ালিস্টিক ঐশ্বর্য শুধু নয়, আমাদের মানসিক ঐশ্বর্য, মানসিক উদারতা, মানসিক বিকাশ এর প্রতীক। আর তমগুণ অর্থাৎ দেবী মহিষমর্দিনী, দেবী মা দুর্গা, দেবী ভগবতী সাহস, শক্তি, এনার্জি, পরাক্রমতা, বীর এর প্রতীক। তাহলে আজ এই উপলক্ষে তোমাদের সামনে অর্গলা স্তোত্র একটু পড়ে শোনাবো। অর্গলা স্তোত্র কি? অর্গলা মানে লিটারালি অবস্ট্যাকেল। অর্গলা স্তোত্র হচ্ছে যে স্তোত্র অবস্ট্যাকেল দূর করে। দেবী ভগবতীর সামনে এই সময় এই স্তোত্র পড়াটা অত্যন্ত জরুরি, যেখানে আমরা মা ভগবতী অর্থাৎ দুর্গতি নাশিনীকে বারবার বলছি যে হে মা দুর্গা, আমাকে জয় প্রদান করো, আমাকে যশ প্রদান করো, আমাকে বিজয় প্রদান করো, আমাকে পরাক্রম প্রদান করো, আমাকে সাহস প্রদান করো। বারবার দেবী স্তুতিতে আমরা দেবী ভগবতীর স্মরণ করে এই কথা দেবী ভগবতীর চরণে রাখছি। অর্গলা স্তোত্রম। ওম নমঃ চণ্ডিকায়। অশ্ব শ্রী অর্গলা স্তোত্র মন্ত্রস্য বিষ্ণু ঋষি অনুষ্ঠুপ ছন্দ শ্রী মহালক্ষ্মী দেবর্তা শ্রী জগদম্বা প্রীত্যার্থং সপ্তশোতে পাঠং জপে বিনিয়োগঃ। ওম নমঃ চণ্ডিকায়। ওম মার্কণ্ডে উবাচ। ओम जय त्वं देवी चामुंडे, जय भूतापहारिणे, जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते, जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते, मधुकैटभ विदांशी विदात्रे वरदे नमः। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, महिषासुर निर्नाशी विदात्रे वरदे नमः। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, धूम्र नेत्रो वदे देवी धर्म कामार्थदायिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, निशुंभ शुंभ निर्नाशी त्रैलोक्य सुबोधे नमः। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, वंदितं ग्रीं जुगे देवी सर्व सौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, अचिंत रूप चरिते सर्वशत्रु विनाशिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, नतेभ्यो सर्वदा भक्ता चापन्ने दुरितापहे। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, स्तुवब्दो भक्ति पूर्वं त्वं चंडिके वैदिनाशिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि, चंडिके सततं युद्धे जयंती पापनाशिनी। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जहि,
देहि सौभाग्यम आरोग्यं देहि देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवी कल्याणं विदेहि विपुलं श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दिश्वातं नाशं विदेहि बलमुच्चके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुराशुर शिररत्ना निगृष्ट चरणाम्बुजे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशोवन्तं लक्ष्मीवंचं मां कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचंड दुर्दंडा दैत्य दर्पो निशोधिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्रे संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णेनो संस्तुते देवी षष्ठदत्त सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि हिमाचल सुतनाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इंद्राणी पति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्त जनदम दत्तनंदयाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि भाज्यं मनोरामं देहि मनोवृत्तनुसारिणीं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि तारिणी दुर्ग संसार सागर सच्चलंदम्बे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ईरं स्तोत्रं परित्तत्तो महास्तोत्रं पठन्नरा सप्तशतीं समारब्ध बड़ोमुप्नोति दुर्लभम् इति अर्गला स्तोत्र समाप्तम्। ओम नमः चंडिकाय नमः ओम नमः चंडिकाय नमः ओम नमः चंडिकाय नमः।